नशो फेरोज़ PPMN ने ज़ुल्फ़िकार अली बेहण जे घर में लगल थाड़े जा सिंध पुलिस पंजाब में जवाबदार गिरफ़्तार करण में कामयाब। 11,120 ग्राम सोन, 53 लाख रोक रक़म ऐं 2 क्लाशनकोफ, 1 पिस्टल हथ करे वरिता आहिनि। टिनि ज़िलनि जे पुलिस जी गॾियल टीम SSP नशो फेरोज़ मीर रोहल खोसो, SSP शहीद बेनज़ीराबाद शबीर सेठार, SSP हैदराबाद अदील चांटियो ऐं SHO नेक मोहम्मद खोसो, SHO अब्दुल वहीद शेख, इम्तियाज़ जागीरानी झंग भरिसां कार्रवाई करे जवाबदार सोगा कया। SSP हैदराबाद अदील चांडियो MN ज़ुल्फ़िकार अली बेहण, SSP नशो फेरोज़ मीर रोहल खोसो, SSP शहीद बेनज़ीराबाद शबीर सेठार ज़िले अॻवान सुहेल अब्बासी ऐं जोड़ियल टीम सां गॾिजी प्रेस कॉन्फ्रेंस कई। जैसल बलोच गैंग हिन वारदातुनि में मुलविस आहे। हिकु जवाबदार उस्मान सियाल नाले जवाबदार गिरफ़्तार कयो वियो आहे, जंहिं वटां जांच कई वई आहे, जंहिं में रोक रक़म, सोना ज़ेवर, लाइसेंस वारा हथियार बरामद कया विया आहिनि, जेकीअ बाद वारदात कई वई आहे। सब्सक्राइब कयो अवामी न्यूज़ HD खे ऐं ताज़ा तरीन ख़बरुनि लाइ ॾिसंदा रहो अवामी न्यूज़ HD।